मोटर्रा, तोला का बोले रहेंव? हुमन के टाइम होने वाला हे, महाराज ला जल्दी धर के आ बोले रहेंव नी। मैं हा तो ओकर घर गे रहेंव जी, ओला बुलाए बर, ओकर टुरा ल पूछे घलो हों, महाराज कहाँ हे जी, अइसे कहिके, तो ओ तो कहिथे, "वह तरिया गे हे, भारी देर होगे मछरी पकड़े बर," अइसे कहिके। हत रे साले ये जरा, आज के दिन ला छोड़ देते जी, मोला साले डुप्लीकेट पंडित हरे तइसे लगथे, जा साले तरिया ल तीरत लाबे। ठीक हे भइया, जात हों, ओ साले तरिया ल सोटियात लाहूं। सुन बे छत्तीसगढ़ी सरदार, ते तुरंत जा, आमा पत्ता तोड़ के ला तोरन बर। आहूं, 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 कतना कन आमा पत्ता लाहूं? हत रे साले, आहूं, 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 एकाध ठो डारा ल टोर के लाबे, ओतने म हो जही। अउ ते सुन बे साले भेड़ी चरइया, तोला गाय के गोबर लाना हे, एमा ले लिपबो अउ रंगोली बनाबो। ते भेड़ी गोबर ला धर के मत आबे, बता देथों। कतना कन लाहूं भइया, अउ कामे लाहूं? तो दोनों थैली म धर के लाबे साले चोर, कते कन लाहूं कहिके पूछत हस? साले एकाध टुकनी लाबे, तेम हो जही भाई। अबे जल्दी जाओ ना सारा बेटा हो, खड़े खड़े बोकर्रा कस देखत हो। हाँ भइया बता, कइसे कइसे सेटिंग करना हे माइक ला? हाँ त सुन, एक ठन माइक ला ते महाराज के मुंह म डार देबे, अउ एक ठन माइक ला ते स्वाहा स्वाहा करथे नहीं, तेकर मन के मुंह म डार देबे, अउ एक ठन माइक ला ओ सियान मन बइठे रही ना, तेकर मुंह म डार देबे। कइसे उकर मन के मुंह म डार दूं भइया? मार गारी खवा देबे का ते हा? अबे साले। हत रे साले भोकवा, मैं मुंह म डारे ल कहात हों, सही मुंह म डार देबे का? अबे साले, ओकर मुंह मन में टेका टेका के रखबे तोर माइक ला कहात हों। अच्छा करेस बता देस भइया, मैं नहीं समझ पाए रहेंव, नहीं साले भोरहा हो जाती मोर से, सही मुंह म डार देतेंव ओकर मन के। अबे साले। अउ सुन न बे साले टेसिया, कहूं पूजा के बखत तोर माइक ह थोड़कुन भी कूं कां करिस, त तोर सब्बो माइक ला साले नहीं हुमन के अग्नि म ना स्वाहा कर दूं। ते ओकर टेंशन छोड़ दे भइया, कोनो प्रॉब्लम नहीं होय, मैं सब देख लूं साले ला। हाँ ठीक हे, त चल निकल, अभी मोर बहुत सारा काम करना हे। ठीक हे भइया। हाँ, अउ कोन बाच गे? पंडित बर भेज डरे हों, तोरन बर भेज डरे हों, गोबर बर भेज डरे हों, माइक वाले घलोक हो गे। हाँ, अब प्रसाद वाले बाच गे, ओला फोन लगाए जाए। हाँ, त सुन ना जी बैसाखू, अरे यार, तुंहर घर भौजी ला अउ काकी ल बोले रहे हों, प्रसाद बना दिही कहिके, त एक कन पंडाल जगह भेजबे का? हाँ, त सुन ना भौजी अउ काकी, तुमन थोड़ा पढ़े लिखे हो बाकी मन से, तेकर सेती तुमन ला प्रसाद बनाए बर देत हों भाई। हाँ, त ओमे प्रसाद के मात्रा कते कन रही? अच्छा, ओमे प, र, सा, सा में आग बंधा सा, द, सा बस में त रही आ की मात्रा। कस या दीदी? हाँ यार, सही बतात हस। भाई गे रे साले, आज होगे मोर प्रसाद के कबाड़ा। अब वो तुमन ला ये पूछत हों, प्रसाद बनाए बर का का सामान लगही, कतेक कतेक मात्रा में लगही? तुमन तो साले वो आ, ई, उ वाले मात्रा बता, तुमन प्रसाद बनाए ला हो कि पढ़े लिखे ला हो? अई, ओला पूछथस गा? हाँ, त ओकर बर 2 किलो गहूं पिसान, 1 किलो गुड़, 1 पाव शक्कर, अउ 20-30 रुपया के इलायची लवांग, अउ खोबरा ले आबे, बस तो हो तो गे। अई, खड़ी मसाला ल भुला गेस का ये दीदी? कस वो भौजी, ते खड़ी मसाला ल का करबे वो? ते ये प्रसाद बनाए ला हस कि कुकरी रांधे ला हस? अई, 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 भोरहा होगे बाबू, मोरो दिमाग ला कहिथों। हाँ, त तुमन जल्दी जाओ भाई भिड़ो, तुमन ला शाम तक ना कइसनो करके ना प्रसाद ला बनाना हे। हाँ, त का होइस बे बोटर्रा? ते महाराज ला बुलाए गे रहेस ना? कहाँ हे महाराज हा? अरे का बताओं भइया, मोर तो दिमाग एकदमे खराब होगे साले हा। फेर का होगे बे? महाराज ला तरिया म मछरी पकड़े ल गे हे किहिस नहीं, त मैं खोजत खोजत पूरा तरिया खोज डरेंव, साले मिलबे नहीं करिस भाई। त ओकर घर डाहर जाके नहीं देखते बे? हाँ, त सुन ना भइया, मैं ओकर घर डाहर गेंव नहीं, त साले घर के परछी म बइठ के माई पिल्ला फरा रोटी अउ चटनी खींचत रहय। मैं ओला केहेंव, "चल ना महाराज, कइसे करथस, हुमन के टाइम होथे।" त वो साले कहिथे, "10 मिनट बइठ ना यार, मोला एक कन फरा रोटी खान दे, तहन जाबो," अइसे कहिके। हाँ, त साले 10 मिनट अउ नहीं बइठ जातेस बे? आधा घंटा होगे, साले मन मुही ल टूं देखा देखा खबर हबर खावत हे, मोला पूछत घलोक नहीं रहय। हाँ, त फेर मोरो जी खिसिया गे रे भइया, नहीं देत कहिके, महूं पाँच छह किसम के पादेंव साले, टुई, टाय, फुस, फास, अइसे कहिके। हत रे साले बोटर्रा। वाह, तहां सुन ना भइया, मोर पदेल सुनिस नहीं, वाह, माई पिल्ला कटल कटल के हाँसे ल धर लिस। ओकर बाई तो फरा रोटी ल मुंह म बोजे बोजे हाँसत रहय, दू ठन फरा ओकर नाक डाहर निकल गे। हत रे साले बोटर्रा, मार डरबे तइसे लगथे कोनो आदमी ला। वाह, त उसने महाराज घलो किहिस, "भइया, ते जा रे भइया, एमएलए नहीं, कोनो आदमी ल मार डरबे, मैं आवत हूँ," अइसे कहिके। हाँ, त आहूं किहिस ना? आहूं बोलिस साले हा, अब कोन जनी के बजे आही ते। अउ ते हबे नकली सरदार, साले कहाँ हे आमा पत्ता? तोला आमा पत्ता लाय ल बोले रहेंव मैं तोरन बर। आमा के रुख में भारी मंदरस भइया, बड़े बड़े चाबा चाबा। त गांव भर में का एके ठन आमा के रुख हे का रे साले? दूसरा रुख ले लाते नहीं, अउ मेर आके बल्ले बल्ले चाबा चाबा करत हस। ठीक हे भइया, आहूं, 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 जाथों दूसरा पेड़ ले लाहूं। ए दरी कहूं ते नहीं लाएस ना तो चप्पल में लगाहूं। अउ ते बताबे साले भेड़ी चोर, कहाँ हे तोर गोबर हा? मोर गोबर हा? भइया ते गाय गोबर मंगा रहेस का? हाँ, हो रे साले गधा, गाय के गोबर ला कहत हों, तोर गोबर ला का करबो हमन हा? ला डरे हंव भइया, वो छांवरा में रखे हंव। त जा ना सारे गोबर ला एमेर ला, दू चार झन ला धर के लीप। ठीक हे भइया। अरे तहू मन जाओ मोर बाप, हुमन के बेरा होथे, जल्दी जल्दी तैयारी करते ते हा। ले ना, ये तो महूं आ गेंव जी, होगे तुंहर सब हुमन उमन के तैयारी हा? पहली ये बता निपोर के, ते महाराज महाराज होके मछरी मारे ल जात हस, तोला कहीं लगथे त नहीं जी? कोन साले तोर करा भाई गोठियाथे जी? हमन के इहाँ मछरी कुकरी खाबो जी, अंडा बस ल खाथन। हद तो जरहा कहीं के। चल भाई जल्दी हुमन उमन ला चालू कर। ओम शिवेन वश्च गणेश च। 10 रुपया दे गौरी गणेश मेर मड़ाबे बाबू। अस्तु इत्थं वित्तं प्रधानं तं च। एदे मेर 151 रुपया रख बाबू। ओम क्लीं क्लीं क्रोध, एदे मेर 101 रुपया बाबू। अबे साले। साले मंत्र ह ढंग से चालूच नहीं होय हे, अउ ये महाराज के चालू होगे, एमे मड़ा, ओमे मड़ा, ये साले त आधाच घंटा म हमन ला लूट डरही तइसे लगत हे। ओम गुरुवाय नमः स्वाहा, ओम गणेशाय नमः स्वाहा, ओम गणेशाय नमः स्वाहा, स्वाहा। स्वाहा। पूजा संपन्न हो चुके हे, महाराज के दक्षिणा एदे मेर 551 रुपया रखो जी। ये ले महाराज आपके दक्षिणा। अउ भुर्जी दक्षिणा जी। के अंडा के बनवाओं महाराज? अबे साले बोटर्रा, अंडा के भुर्जी नहीं कहाथे, भुर्जी दक्षिणा अलग होथे। बोलो गणेश भगवान की जय। हाँ चलो रे भाई, पूजा समाप्त हो चुके हे, जाओ प्रसाद वरसाद ला बांटो अब।